स्वामी जी को कोटि कोटि प्रणाम। जी। स्वामी जी, मेरे को भी ये कराटे की काफ़ी तकलीफ थी। मेरी वाइफ बोलती थी कि आपको बहुत कराटे आते हैं, आप हमको सोने नहीं देते हो। बट अभी पिछले 2 या 3 दिन से मेरा जो दोस्त है, हम लोग जो साथ में आए हुए हैं, वो बोल रहा है कि तुझे बिल्कुल कराटे नहीं आ रहे हैं। तो मैंने बोला कुछ ना कुछ जवान सुधार हुआ बच्चों को है। भी आने लग गए। हाँ, અને મેં અમદાવાદ ગુજરાતથી જ આવ્યો છું અને તમે ખાસું. ગુજરાતી છો? હા જી, ઓ હા સ્વામીજી. સરસ. અને મારા ફાધર જે છે એ તમારા બહુ મોટા દીવાના છે. એ બધું તમારું જ અપનાવે છે ને અમને એમ કહે છે કે સ્વામીજીને જ ફોલો કરો તો જીવનમાં કોઈ તકલીફ નથી. સરસ, હા, બહુ સરસ.